हम शैलेंद्र गुप्ता, शिव जी के चरण में हमार प्रणाम। नीलम दीदी, हरेंद्र भैया के चरण में हमार प्रणाम। माता भवानी के चरण में हमार प्रणाम। माता गौरा पार्वती जी की चरण में हमार प्रणाम। ई शिव चर्चा कथा देखे वाला भाई बहिना, गुरु बहिना, माता बहिना बानी लो, उहाँ लोग के चरण में हमार प्रणाम। हम बहुत ही सुंदर गरीब शिव जी के गरीब शिष्या और अमीर शिष्या के ऊपर कथा लेकर के आइल बानी। रउरा लोगिन हमार कथा के अंत तक जरूर से जरूर सुने लोगिन। हर हर महादेव, जय भोलेनाथ। कार्तिक गणेश की जय हो, माता भवानी की जय हो। ई कहानी के रउरा लोगिन अंत तक सुने लोगिन और डिस्क्रिप्शन में जरूर से जरूर हर हर महादेव लिखे लोगिन और बतावन लोगिन कि कौन सा स्टेट से रउरा लोगन वीडियो देखा तानी लो। हर हर महादेव, जय भोलेनाथ। शिव जी और माता पार्वती जी कैलाश पर्वत पे झोपड़ी बना के रहत रहे लो। तो ओजा शिव जी पार्वती जी से कहली कि हे पार्वती जी, एगो काम कर, तू भांग धतूरा पीस के हमरा के नाश्ता दे दा। नाश्ता करके हमरा जाए के बाटे धरती लोक पे। धरती लोक पे घूम के आवे के बा कि हमार शिष्या लोग का करता लो, थोड़ा खबर वबर लेके आवे के बाटे। तू फटाफट जाके भांग धतूरा पीस के हमरा के नाश्ता कराव। तो गौरा जी कहली कि रउरा जाम धरती लोक पर घूमे, हमरो के ले चली। तो शिव जी कहे लगनी कि तू का करे जैबू, तू ऐसे ही परेशान रहेलू, तू का करे जैबू, तू मत जा। तो पार्वती जी कहली कि ना, हमरो के ले चली, या ना तो रउरा जाए के नहीं खे। तो शिव जी कहनी कि ठीक बा, ना चलल जाई, कोनो बात नहीं खे, ना जाए हम। अब कह के अपन ध्यान वगैरह लगा देनी प्रभु श्री राम जी में और ओम नमः शिवाय के जाप करे लगनी और सीताराम सीताराम के जाप करे लगनी। अपन ध्यान लगा लेनी, विराजमान हो गई नी। आने आग बबूला भई रही पार्वती जी कि यहाँ के चल जाता नहीं घूमे, हमरा के नहीं ले जात। कहली कि यहाँ के जाएम तो जाइबे करम हम साथे, आ ना तो ना जाए देम। आने अभी ये अपन जिद में अड़ गईली। जो भी बा भोले बाबा अपन ध्यान वान लगैले रहनी, ध्यान वान तुरनी। ओकरा बाद देखा तनी गौरा पार्वती बहुत गुस्सा भइल बाड़ी। पार्वती जी बहुत गुस्सा भइल बाड़ी। एने शिव जी जाके मनैनी तो मानत ना रहली। कहली कि रउरा जाएम धरती लोक पे तो हमहू जाएम। तो शिव जी कहनी कि कब्बो जाइल जाई तो जइबे करिहन, उससे अच्छा काहे ना ले चलतनी साथे। तो शिव जी पार्वती जी से बोल देहनी कि जा तू तैयारी वारी होखा, चलल जाओ, घूम के आवल जाओ। तो तुरंत तैयारी वारी होके धरती लोक पे शिव जी और पार्वती जी आ गई लो भेष बदल के, साधु और साधुनी के भेष में आ गई लो धरती लोक पे। धरती लोक पे घूमते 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 थोड़ा देर बाद पार्वती जी शिव जी से कहतनी, हे स्वामी जी, हमरा बहुत जोर से भूख लागल बाटे, रउरा कहीं से खीर और के व्यवस्था कर दी, खीर और खिलवा दी, काहे कि हमरा खीर मन करता खाए के। तो शिव जी कहे लगनी कि
यही खातिर तारा, यही चलते हम ना तारा के लिए आवत रहनी है। तारा भूख लाग गई नू, अब हम खाना उना की व्यवस्था कहाँ से करी। तो गौरा पार्वती कहे लगली, पार्वती जी कहे लगली कि धरती लोग पे इतना राउर शिष्या वालो, काहे ना अपना शिष्या के घरे ही खीर और बनवा के खिलवा दी हमरा के। तो इन्हें जीत पे ही पार्वती जी अड़ गईली। पार्वती जी शिव जी से कहे लगनी कि हमरा बहुत जोर से भूख लागल बा, रौरा खीर और के व्यवस्था करी, खीर और खिलवाई कहीं से। तो शिव जी कहे लगनी कि हद हो गई नू, यही चलते तरह के हम ले आवे के ना चाहत रहनी हटे। अब हम तरह के खीर और के व्यवस्था कहाँ से करवाई, तरह भूख लाग गई बटे। तो पार्वती जी शिव जी से कहे लगली कि राउर ई धरती लोग पे इतना शिष्या लोग बाटे, केहू शिष्य घरे रौरा ले जाके खाना उना के व्यवस्था करी, खीर और बनवाई। तो शिव जी कहे लगनी कि चला ठीक बा, मेहरारू जात जिद्दी होखबे करेला, तारा जिद के आगे हम तो हारले बानी, कौनो बात नहीं, चला। तो चलते चलते एगो बहुत बड़का घर मिलल। वो घर के गेट के पास गईनी लो पार्वती जी और शिव जी, जाके कुंडी खटखटावत आनी लो। तो एगो रानियों में से निकला तरी बुढ़िया माई। तो देख के कहतरी का बात बाटे, काहे खातिर रौरा लोग कुंडी खटखटावत आनी लो। तो शिव जी साधु के वेश में गए रहनी। तो वो कहनी कि हमार पत्नी के जिद बाटे खीर खाए के, खीर बना के खिया देती तो अच्छा रहित। तो वो बुढ़िया माई कहे लगली तेरा इतना खीरे खाए के मन बा तो घर से खा के आवेला ना, एजा खीर और नहीं खे खा, एजा खीर हिले नहीं खे, कुछ नहीं खे, एजा ना मिली कुछ, जा जा भागा लोगे। वजह से ये बुढ़िया माई भगा देहली। जब इतना बात सुना तारी पार्वती जी तो कहे लगली कि बताई हैसनो आदमी होला, इतना अनु से धनो बाटे, लेकिन खीर के कहाई ला बना के खियावे के तो कितना उठपटांग बोलली हटे। अब कहे लगली कि अब का कही जा, भूख तो हमरा लागल बाटे, कहीं और दूसरा घरे चली ना। तो शिव जी कहनी चला कौनो बात नहीं है। जाते जाते एगो टूटही मड़ई रहे, झोपड़ी रहे टूटही, आगे बुढ़िया माई मड़ई के आगे खटिया पर बैठा रहली। तो ओजा गई लो। तो जाए से पहले
पार्वती जी कहतारी शिव जी से कि अब एजा रउरा का करे निया, इतना धनवान धनवान घर पे गईनी हसा तो ओजा कुछ मिलल ना, एजा का मिली, एजा तो कुछ ना मिली। तो शिव जी कहे लगनी कि तू टेंशन काहे ले ले बाड़ू, ई गरीब बाड़ी त कहा लेकिन दिल इनकर सच्चा बाटे। ई हमार शुरुए से पूजा पाठ कैले बाड़ी, हमरा के शिव गुरु मनले बाड़ी, चलत एक बार। तो पार्वती जी कहली कि चली ठीक बाटे, चली रउरा देखल जाओ। तो जैसे इस साधु और साधुनी के भेष में शिव जी पार्वती जी जातानी लो, तो बुढ़िया माई कहतरी कि का बात बा, कैसे रउरा लोग परेशान बानी लो, बताई लो, कोनो प्रकार के दिक्कत बाटे, भूख लागल हुई तो बताई, हम खाना उना खिलावतनी। तो शिव जी कहे लगनी, साधु के भेष में गए नहीं, वो शिव जी कहे लगनी कि हमरा पत्नी के मन करता खीर खाए के, रउरा तू खीर बना के खिया दा हमरा पत्नी के। तो कैसन बात करता नहीं, रोकी अभी 2 मिनट में हम खीर बना के ले आवता नहीं। घर में गईली, तो घर में गईली देखत रही कि घर में तो कोनो अनाजे नहीं खे, खीर और के सामान ले आवे के बाद, दूध ले आवे के बाटे। तो कुछ पैसा वैसा रहे उनकरा लगे, तो पैसा ले हली आ जात रहली दुकान से सामान ले आवे। तो शिव जी कहे लगनी कि कहाँ जाता रू, तू कहाँ जाता रू ई बतावा। तो बुढ़िया माई कहता रही कि जाता नहीं, खीर और के सामान लेके आवता नहीं, तो खीर बनावे नहीं। तो शिव जी कहता नहीं कि तू काहे खातिर जाता रू, तू अपना घर में जाकर देखा तो खीर के सब सामान बाटे। तो जाता रही देखता रही, तो देखता रही कि सब खीर के सामान बा, दूध बाटे, चीनी बाटे आ चावल बाटे। और देख के असमंजस में पड़ गईली, कहली कि चला कोनो बात नहीं खे, ई भगवान के महिमा बाटे। खीर और बनैली, खीर और बनवला के बाद खीर इतना बना देली, बहुत ढेर सारे खीर बना देली। कहे लगली खीर और बना के ले जाता रही थाली में काट निकाल के। तो शिव जी पार्वती जी कहता लो कि कोनो बात नहीं खे, ये प्रसाद के रूप में पार्वती जी वो खीर के खा लेनी। अब बाकी सब प्रसाद बचल, खीर जौन बचल वो वापस दे देनी। तो बुढ़िया माई कहता रही कि देखी खीर बहुते बाटे, आई रउरा खीर खा ली लोगिन, हम अकेले बानी, अकेले का खाएम। तो गुरु बहिना लोगिन शिव जी कहतनी कि कैसन तू बात करत रू, अकेले तू कैसे बाड़ू, जाके घर में देखा तो तार लइका बालो आ छोट छोट तार नाती बालो। तो जाके देखा तारी तो इनकर 2 गो लइका आ लइका के देह से 2 गो लइका भई रहेलो छोट छोट। उ देख के इनकरा से कहता लो दादी दादी तू आ गईलू, दादी दादी तू आ गईलू। अभी इतना देख के बहुत खुश हो गईली। खुश भइला के बाद बिल्कुल खुश होके गदगद हो गईली, काहे कि इनकर कौनो संतान ना रहे, निसंतान रहली। इस साधु बाबा के महिमा से, कृपा से संतान हो गईल, घर में खुशियाँ गुंज गईल, नाती पोता हो गईल सन, नाती पोता हो गईल सन। ये खुश हो गईली। फिर शिव जी के लगे जाता रही, तो शिव जी वजह से अंतर ध्यान हो गई रहनी, अंतर ध्यान हो गई नी। इनकर गांव नगर के लोग देखा था इनकर घर, और सबसे बड़का घर के उ रहली बुढ़िया माई। उ देखा तारी तो कहता रही का बात बाटे, कहाँ से इतना पैसा तहनी के मिल गईल रे, कहाँ से मिल गईल हटे। और ओकरा बाद
इनकरा से पूछे लागल लो इनकरा से पूछे लागल लो आई पूछे लगली ई कहाँ से तो ते इतना अच्छा घर बना लो सर तहनी तो ई सच्चाई पर रहे लो काहे कि शिव जी के पूजा करो लो। तो कहलक लो कि हमने के शिव जी के पूजा करे नहीं सन आ शिव जी के कृपा से ये सब होताटे। तो ई कहे लगली कि ना तहनी हमरा के उल्लू बनावत तरसन ई कहाँ से चोरी करके ले आइल बड़े बताओ तो बताओ तू चोरी करके कहाँ से ले आइल बड़े। इतना पूछला के बाद उ बुढ़िया माई रहली जौन बहुत गरीब बहुत अमीर घर से रहली उ वापस जाता रही देखा तरी कि इतना महल अटारी रहे उ बिल्कुल होश पास हो गईल बाटे मड़ैया हो गईल बाटे आ जितने घर में अनाज रहे सोना चांदी रहे उ बिल्कुल बिला गईल। तो फिर वापस आवत रही तो पूछे लगली कि का बात बाटे हमरा लगे इतना सोना चांदी रलख धनु से अनूर रलख हटे वो धीरे धीरे बिला गईल बिल्कुल हम झोपड़ी में आ गई नी तहनी कैसे इतना आगे बढ़ गई सन बताव सन। ते लोग सच्चाई पर रहत रहे लो बता दिलक लोग कि हम शिव जी के पूजा करनी या शिव जी के महिमा से ही इतना बड़ा चमत्कार भइल बाटे। तो इतना बात सुनते ही बुढ़िया माई आग बबूला हो गईली कहली कि ना तहनी चोरी कर ले आइल बड़ा सन। तो इतना बात सुनते ही अभी लोग घबरा गई लो शिव जी के गुहार कैलक लो तो शिव जी ओजा प्रकट हो गई नी प्रकट भइला के बाद पूछता नहीं कि दोनों हमार शिष्या हुआ लो काहे आपस में लड़ता रहो। तो ई कहे लगली जौन अमीर शिष्या रहली उ आके गरीब शिष्या के घर देखा तारी कि तो बहुत अमीर हो गईल बा लो आ कोठा अटारी बन गईल बाटे नौकर चाकर बा इनकरा घरे। तो आके पूछे लगली कि का बात बाटे तू लोग कहाँ से चोरी करके ले अइले हुआ लो कि अमीर बन गईल लो बिल्कुल कोठा अटारी बन गईल। तो ई गरीब शिष्या रहली शिव जी के भक्त रहली ई सच्चा दिल के रहली सच्चा दिल से रहत आ सच्चा रास्ता पे ही चलसु। तो ई कहली कि ई तो शिव जी के सब महिमा बाटे शिव जी के कृपा बाटे। तो ई गरीब शिष्या रहली सब अपन सच्चाई बता देहली आ अमीर शिष्या जौन रहली ई कहस कि ना तू हो ना हो हमरा घर से चोरी करके ले आइल बारू या कहीं और से चोरी करके ले आके या तू लो अमीर भइल बड़ा लोगिन। तो ई अब झूठा इंजाम लागत अटे इनकरा ऊपर काहे कि सच्चा दिल से पूजा करस शिव जी के झूठा इंजाम लगावस ही गरीब शिष्या के ऊपर। तो ई घबरा गईली या घबरा के शिव जी से अर्जी लगावे लगली विनती करे लगली। तो शिव जी तुरंत ओजा प्रकट भइनी आ कहे लगनी कि का बात बाटे तू लोग हमार शिष्या हो करके आपस में काहे लड़ाई करत रह लोगिन। तो ई अमीर शिष्या शिव जी से कहे लगनी कि गुरु जी देखी ना ई बिल्कुल गरीब रही है अनाथ रही है केहू इनकर रलक है ना आ देखतनी कि बिल्कुल महल अटारी बन गई बाटे आ घर में नाती पोता बेटा पतोह वालो। तो शिव जी कहनी कि हाँ बालो तक हमारी पूजा करेली। तो ई गरीब शिष्या हमार पूजा करेली तो अमीर शिष्या कहे लगली कि हमहू तो और पूजा करेनी हमार रहते हुए काहे सब कुछ खत्म हो गई हमार दुनिया बिल्कुल उजड़ गई। तो शिव जी कहे लगनी कि देखा तू अमीर बाड़ू दिल से अमीर बाड़ू लेकिन दिल से तू गरीब बाड़ू आई गरीब बाड़ी लेकिन ये दिल से अमीर बाड़ी सच्चा रास्ता पे चलत तारी सच्चाई में रहत तारी ये चलते हमरा कृपा से इनकर महल अटारी बन गईल। लेकिन तू तारा दुआरी पे हम गईनी
साधु के भेष में, और हमार पार्वती जी भी रहली साथे। पार्वती जी के मन कइले रहे खीर खाए के, तो तू मना कर देलू, कहलू कि हमरा घरे कुछ नहीं खे। हम फिर ओजा से वापस आईनी ई बुढ़िया शिष्या के पास। तो बुढ़िया शिष्या के घर में कुछ ना रहे, ना रहते हुए भी कहली कि रउरा लोग बैठी लोगिन, हम खीर बना के खियावतानी। तो इनकर गरीब रहते हुए भी कहली कि हाँ हम खियाएं। ये वजह से हम इनकरा ऊपर कृपा कहनी हटे। तू इतना अमीर रहते हुए भी, तारा घरे इतना रहते हुए भी तू ना खिया पैलू, तू हमरा के ना पहचान पैलू। तो इतना सुनते ही वो गरीब शिष्य, अमीर शिष्या शिव जी के चरण में गिर के माफी मांगे लगली। माफी मांगला के बाद शिव जी माफ कहनी। फिर उनकर जिंदगी में सुधार आइल, गरीबी से अमीर भइली। तो यही से ई शिव चर्चा कथा में ई गुण बाटे कि जो कोई देवी देवता के पूजा करताटे, उनका घर के गेट पे कोई गरीब दुखिया भिखारी लाचार भिक्षा मांगे आवताटे, तो ओकरा के वापस ना कइल जाला। काहे कि गरीब दुखिया भिखारी साधु संत के भेष में कौनो ना कौनो देवता आके भिक्षा मांगेला। तो भिक्षा दे देवे के चाही। जो कुछ भी जरूरत आटे, जितना क्षमता बा उतने के हिसाब से भिक्षा दे देहल जाला, वापस ना करे के चाही। हम कहानी के यही जा अंत करे जातानी। हमार कहानी रउरा लोगन के अच्छा लागल होखी तो कमेंट में हर हर महादेव, कमेंट में हर हर महादेव जरूर से जरूर लिखेम लोगिन, और कमेंट करके बताएम लोगिन कि कौन सा स्टेट से रउरा लोगिन हमार वीडियो देखतानी लोगिन। हर हर महादेव, जय भोलेनाथ। एक बार प्रेम से बोल दी लोगिन, हर हर महादेव।